कोलकाता से आई एक विशेषज्ञ टीम ने सरस्वतीगंज, मलानदिघी और कांकसा इलाके में मवेशियों की मौत की जांच की है एवं मृत और बीमार गायों के शरीर से रक्त के नमूने एकत्र किए गए। आपको बता दें कि पिछले कुछ दिनों से इन क्षेत्रों में अज्ञात कारणों से लगातार मवेशियों की मौत हो रही है। स्थानीय लोगों का दावा है कि अब तक 14 गायें मर चुकी है, जबकि आधिकारिक आंकड़ों में 10 मौतों की पुष्टि की गई है। पशुधन विभाग के सूत्रों के अनुसार मौतों का कारण ब्लैक क्वार्टर नामक बैक्टीरिया है। इस बीमारी में अचानक तेज बुखार आता है, मांसपेशियों में सूजन हो जाती है और खासकर बछड़ों की हालत तेजी से बिगड़कर मौत हो जाती है। इस बारे में स्थानीय निवासी तरुण पात्रा ने अपनी बातें रखी। वहीं पशुधन विभाग पश्चिम बर्धमान के उप निदेशक अनिर्बन घोष ने आश्वासन देते हुए अपने वक्तव्य साझा किए। इसके अलावा पंचायत समिति के मत्स्य एवं पशु संसाधन अधिकारी कुलदीप सरकार ने भी इस संदर्भ में अपनी बातों को रखा। प्रथम मारा जाच्छे आमरा बुझते पारी नाई, जेमन खाटाले शुभंकर काबड़ीर ओर एकटा हठात् करे मारा गेल। आज 10 दिन हलो हठात् करे स्ट्रोकेर मतन 1 बछरेर बाच्चा मारा गेल। तारपरे ग्रामे आरो रायपाड़ाते दुटो मारा गेल हठात् करे, ओগুলাও 1-1.5 বছরের। হঠাৎ করে বুঝতে পারলাম না, আমরা বুঝতে পারছি না যে কি রোগ। সকালবেলা দেখছি মরে পড়ে আছে গোয়ালের মধ্যে। তারপরে আজ 4 দিন আগে একটা গরু জঙ্গলে, বড় জার্সি গরু, ওটাও মারা গেল, বুঝতে পারলাম না। কালকে ভোরবেলাতে দুটো মারা গেছে একই সাথে, মা বেটি। সব মিলিয়ে কতটা মরেছে? সব মিলিয়ে 14 খানা মারা গেল। আজকের দুটো নিয়ে 14 খানা আমার হিসাবে। এরপরে আরো দুটো একটা কারুরই আছে, সবার খবরগুলোই পাই নাই। আচ্ছা, ঠিক। যেগুলো খবর আছে তাতে 14 খানা। আজকে এসছে দেখতে? আজকে এসছে আমরা জানিয়েছিলাম পঞ্চায়েতের থেকে ব্লক বা ব্লকের থেকে একবারে হেড অফিস পর্যন্ত আজকে সমস্ত স্টাফ এসেছে, ট্রিটমেন্ট হচ্ছে। এখন আমাদের দুটো মারা গেছে, সেই দুটো পড়ে আছে, প্লাস যেগুলো অসুস্থ আছে ট্রিটমেন্ট হচ্ছে। আচ্ছা, ঠিক। কি নাম আপনার? আমার নাম তরুণ পাত্র। दुर्गापुर से निमाई दास की रिपोर्ट, पीवीटीवी न्यूज। ভাই তুমি যাবো কোথায়? কসমো বাজার, শার্প বিকেল 4:30। এই দেখ, ওরাও এখানে চলে এসছে। ধরবো নাকি ব্যাগটা? কথা রাখলাম। চয়েস ভালোই, কিন্তু কার জন্য? এই পুজোয় যাকে ভালো লাগবে তাকেই দেব। কসমো বাজার, খুঁজে শপিং টু প্যান্ডেল হপিং, সঙ্গে রয়েছে দারুণ আকর্ষণীয় উপহার।